आज तें नी पतियाबे, आँखी वाला ला अंधरा ह बताथे बात ला कि जीवन काय अउ वास्तविक के युग में का होत। एक अंधरा आँखी वाला ला बताथे। अउ कहाँ बताथे जानथो? अभी कभी-कभी तुमन सफर करहू बिलासपुर से भाटापारा, तो बिलासपुर से भाटापारा सफर करहू तो एक झन बाबूलाल नाम के सूरदास हे, तहन ट्रेन में भीख मांग के गाना गाथे रेलगाड़ी। अब वो कौन से गाना गाथे? छत्तीसगढ़ी गाना। अउ छत्तीसगढ़ी गाना वो गीत ला गाथे जे पॉपुलर हे, जेला सबो झन जानथे। अउ वो गीत ला गा के भीख मांगथे। कौन से गीत? तैं बिलासपुरहिन अस, मैं हों रायगढ़िया, तोर मोर जोड़ी हवे सबले बढ़िया। अउ एक ठन गाना अउ गाथे, कोन जनी काय पाप करे रेहेंव, ठगड़ी कस जिनगी म सुख ला मैं नइ जानेंव, कोन जनी काय पाप करे रेहेंव। त ओमे जो ये गीत के रचनाकार रामेश्वर वैष्णव जी हे, तउन उही ट्रेन में सफर करत रथे रेलगाड़ी में। त वो कथे बाबूलाल ला, "ए बाबूलाल, अरे यार, ये गीत ला मैं अतका मेहनत से बनाए हों, अउ वो गीत ला तें भीख मांग के गात हस, मोर गाना के बेइज्जती करत हस।" त बाबूलाल का कथे सूरदास, "कति गीत ह बने, कति गिनहा हे, तेला मैं का जानूं महाराज, जेमे मोर पेट भरथे ते गीत ला गात हों, तें ह रचनाकार अस, मोर बर गीत लिखबे का?" त रामेश्वर वैष्णव जी कथे, "कैसे गीत चाहिए, बोल, कौन सा गीत चाहिए?" त बाबूलाल का कथे, "मोर बर ऐसे गीत लिख, मैं गाना शुरू करूं अउ सामने वाला खटाक से 100 पत्ती निकाल के दे, उसने गीत लिख। ओमे राजनीतिक होना चाहिए, दर्द होना चाहिए, व्यंग होना चाहिए, हंसी ठिठोली होना चाहिए, अउ कुछ होना चाहिए। हव महाराज, आखिरी मोर नाम होना चाहिए बाबूलाल, ऐसे गीत मोर बर लिख।" त रामेश्वर वैष्णव जी वो सूरदास बर का गीत लिखे जानथव? तें बने करे राम मोला अंधरा बनाए, आँखी म देखे के दुख नइ धराए, दिन रात मोर बर बरोबर बनाए राम, तें बने करे राम मोला अंधरा बनाए। कतका सुंदर दर्द छिपे। अब हम का बोले रहे, व्यंग होना चाहिए, तो व्यंग में का लिखिस? सुने हवं दुनिया में रंग रंग के चोर, भुइयां में मनखे अउ गद्दी में ढोर। ढोर यानी जानवर होथे। हमर रायपुर में आदमी मन भुइयां में सुते रथे, ओकर कुकुर मन सोफा पलंग में सुते रथे। ये बात ल किहिस, सुने हवं दुनिया में रंग रंग के चोर, भुइयां में मनखे अउ गद्दी में ढोर। बड़े बड़े नेता उचाए हे देश, रक्सा चरित्तर अउ साधु के भेष। ये सबके दर्शन करे ले बचाए, तें बने करे राम मोला अंधरा बनाए। अउ का लिखिस छोटे फैमिली बर? दाई ल आंसू बोहावत नइ देखंव, ददा ल चुप कसमसावत नइ देखंव, भाई ल अंगना खड़ावत नइ देखंव, बेटा ल घर छोड़ जावत नइ देखंव। जउने ह देखे उही छटपटाए, तें बने करे राम मोला अंधरा बनाए। अउ का लिखिस? हम कलाकार मन बर लिखिस का? गाना के मुखड़ा म चिखला सने हे, कीचड़ लगाओ आज के गीत, कतका गंदा गंदा गीत वो गायक हे तउन पॉपुलर हो जात। ये बात ला लिखिस, गाना के मुखड़ा म चिखला सने हे, गुंडा अउ बदमाश हीरो बने हे, तन मन हीरोइन के ओनहा न चेंदरा, लागे नचइया मन सर्कस कस बेंदरा, नियत के अंधरा सिनेमा बनाए, तें बने करे राम मोला अंधरा बनाए। अउ का लिखिस आखिरी में, मोर नाम होना चाहिए, तो आखिरी में का लिखिस? कोनो कोनो कहिथे जी ए बाबूलाल, होके अलाल तैं झड़कथस जी माल। मैं हा कहिथंव सच ला तैं सुन ले सियान, आँखी मुंदाथे त आथे जी ज्ञान। दुनिया किंजर गेंव, दुनिया किंजर गेंव, टिकट बिन कटाए राम, तें बने करे राम मोला अंधरा बनाए, तें बने करे राम मोला अंधरा बनाए। बोलो बाबूलाल बाबा की।